नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हूँ करमवीर कुर्रे, हमारे चैनल the Kurre शो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज के हमारे वीडियो है, रोस्टिंग वीडियो है। तो संगवारी हो, चलो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, हाँ, पकलू पचासी भैया ला, तो पकलू पचासी भैया के आज हमन गर्लफ्रेंड के बात करबो। तो संगवारी हो, आज पकलू पचासी भैया हा खुद बताए हे कि ओकर गर्लफ्रेंड कोन हे। रीत मोर पहला प्यार रे, देख रहे सपना होगे दीदार रे, रूपवती रूप तोर जोरदार हे, कातिलाना अदा तोर नैना कटार हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो पकलू भैया ला, संगवारी हो, अब एक झन लड़की है, एक झन लड़का ले प्यार करथे, और लड़की का कहिथे, चला खुद वीडियो में देख लेवा आप मन। भांवर परा के मोला ले जाए अपन यार, मोला मोहि डारे। भांवर परा के मोला ले जाए अपन यार, मोला मोहि डारे। या, तो टुरी का कहत देखे हस, हैं? कहत हे, "भांवर परा के मोला ले जा अपन संग में यार," कहत हे। कहूँ तोर ददा मोला पकड़ डारही ना, हैं? त कुटेल कुटेल के मारही। जुड़ गे अइसे रिश्ता नाता, खबर नइ पायों मैं हा। कहाँ शहर मा अइसन अपनापन अउ प्रीत के छैहा। तो संगवारी हो, अब आप मन लड़का ल देख लेवा, एक ठिन गुलाब फूल में तीन झन टुरी म के एक झन टुरी ल खाली पटाइस हे। साले ला हमन रहतेन ना, तीनों झन टुरी ल पटा के ले जातेन। तो संगवारी हो, अब एक झन लड़की हे, एक झन लड़का ले प्यार करथे, अउ लड़की हा लड़का के नंबर मांगथे। त चला देखथन लड़का हा कइसे नंबर बताथे तेला। 83 49 52 वो 47 13 हे नंबर, सेव कर लेबे मोबाइल म तोर नाम हवय मोर आगर। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो हा अभी आप मन ला थोड़ा बोर लागत होही, तो चला एक ठो डांस देख लेवा, ले नाचो, अउ तो संगियों मन ला बुला ले तीन झन ला। रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय तोरी, रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय तोरी, मन ला मोर भारी राजा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला ना। संगवारी हो, अब देखव, एक झन लड़की ह गोबर बिने जात हे, अउ लड़की कहिथे, घेरी बेरी तोर सुरता भूले नहीं भुला, दीवाना भूले नहीं भुला। त कहाँ ले भुलाही? लास्ट में गोबर ला तो बोहाए बर मोइल कही ना। संगवारी हो, आप मन ये लड़की ला तो जानते हो। आघू ले देखो, घुरवा हे, त बोजाए गिर जाबे ओमा। तो संगवारी हो, अब एक झन लड़की हे, पकलू भैया से आके गले लगथे, अउ पकलू भैया ऐसे ओला गले में पटाना कहिथे। तो जैसे ओला पटाना चाहथे पकलू भैया हा, तो ओकर चुंदी के जुहा ओकर हाथ में जाथे। पकलू भैया देखथे, "ये मोर गर्लफ्रेंड नो है।" फिर ओला साइड करथे। कल तलक ये दिल था मेरा, अब तुम्हारा है। तो संगवारी हो, आप मन यामिनी दीदी ले जानतेच हो। यामिनी दीदी हा खुद कहे हे कि मैं काकर गर्लफ्रेंड हूँ अउ काकर से शादी करना चाहत हूँ। तो यामिनी दीदी कहिस हे कि भगवान हमर जोड़ी बना के हमन ला भेजे हे। देख लो आप मन वीडियो में। मन मा हे नाम तोर, दिल म तैं समाए रे, जांवर जोड़ी हमर राजा राम जी बनाए रे, जांवर जोड़ी हमर राजा राम जी बनाए। तो संगवारी हो, बहुत झन भाई मन पूछथे कि भैया आपके शादी होए कि नहीं होए। मोर शादी होगे भैया, मैं अरेंज मैरिज शादी करे हूँ। चला वीडियो में देख लो मोर घर वाला। सजना, तेरे लिए सजना, ये चूड़ी कंगना। तो संगवारी हो, अब एक झन लड़की हा मोला मझनिया तरिया पार में बुलाए रहिस हे, बैठे रहिबे तरिया पार में करके, तो बैठे बैठे चार घा हाक डारेंव तरिया में, अभी ले वो नहीं आए। मंझनिया तरिया पार मा, बैठे रहिबे इंतजार मा, इंतजार मा। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के टुरी मन ला, हमर छत्तीसगढ़ के टुरा मन देखथे तो का कहिथे? तोर बाल खुला खुला। तो संगवारी हो, रुको जरा, 2 मिनट अउ हे यार, थोकन वीडियो लास्ट तक देख लेवा। तो संगवारी हो, अगर आप मन ला बोर लगत होही तो आप मन डांस ला देख लो, ले नाचो। तो संगवारी हो, अब एक झन लड़की ह अपन झगड़ा होए बॉयफ्रेंड ला कैसे मनाथे? मान ना मोर कहना, अच्छा। ते मोला झिन सताना। कैसे? घर मा जाके बता देहा टूरा, मोर जी ला झन जलाना। ए दादा। आके थाम लेते मोरे बइया, मैं हा मान लेहूं तोला सइया। ओ संगवारी हो, हाय हाय। आजकल तो एक झन लाज शरम नहीं दई। आज वो टुरी देख मोला का कहत हे, आके थाम ले मोर बइया कहत हे। मान लो ये वीडियो मा एक झन लड़की का कहत हे, राजश्री खवा के मोला कैसे बेंदरी सही नचा दिए कहत हे। तो चला भाई वीडियो में देखते हैं। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आगू पीछू घूमो तोरे रहा नहीं जाए रे। बही बना के दे